वज़ीर आज़म शहबाज शरीफ 4 खां 8 जून ताईं चीन जो सरकारी दौरो कंदो, जंहिं दौरान वज़ीर आज़म चीनी सदर शी जिनपिंग समेत चीनी कंपनियुनि जे नुमाइंदनि सां मुलाक़ातूं कंदो। परॾेही खाते जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच जी हफ़्तावार ब्रीफिंग। संदसि चवणु आहे त पाकिस्तान ऐं आज़रबाईजान विच में पुराणा ऐं मज़बूत लगाप आहिनि। आज़रबाईजान जे परॾेही वज़ीर दौरे दौरान वज़ीर आज़म ऐं ॿियनि सां मुलाक़ातूं कयूं। संदसि पाकिस्तान जो दौरो अहम हो। पाकिस्तान ऐं सेंट लुसिया 29 मई खां बाज़ाब्ता सिफ़ारती लाॻापा क़ाइम कया आहिनि। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां आज़रबाईजान जे परॾेही वज़ीर जैहून बैरामोव जी मुलाक़ात में इलाइक़ाई अमन इस्तेहकाम समेत गॾियल दिलचस्पी जे मामलनि ते ख़यालनि जी ॾे वठि। आर्मी चीफ पारां दिफ़ा ऐं सलामती जे शोबनि में सहकार फराहम करण लाइ मुल्क जे अणटुट अज़्म जो वर्चा। आज़रबाईजान जे परॾेही वज़ीर पारां ख़िते में इस्तेहकाम बरक़रार रखण में पाकिस्तान जे अहम किरदार जो एतिराफ़। सुन्नी इतिहाद काउंसिल जे मखसूस सीटनि जे मामले ते सुप्रीम कोर्ट जी 13 जजनि ते बदल फुल कोर्ट बेंच जोड़ी वई। 13 रुकनी फुल कोर्ट बेंच जो सरबराह चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा हूंदो। सुन्नी इतिहाद काउंसिल जी दरख़्वास्त ॿुधणी 3 जून ते थींदी। जस्टिस मुसरत हिलाली दिल जी तकलीफ़ सबब बेंच में शामिल नाहे। लाहौर हाई कोर्ट जजिस जे हवाले सां नामुनासिब लफ़्ज़ चवण ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ ख़िलाफ़ तौहीन अदालत जी दरख़्वास्त ॿुधण जोगी हुजण बाबति दलील तलब करे वरिता। दरख़्वास्त गुज़ार मौक़िफ़ अख़्तियार कयो त शहबाज शरीफ 28 मई ते पंहिंजी हिक तक़रीर में अदलिया खे कारियूं रिढूं करार ॾिनो। ही बयान अदलिया जी ईमानदारी ऐं आज़ादी खे कमज़ोर करण जे बराबरि आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण जी सदारत हेठि एक्साइज़ नार्कोटिक्स कंट्रोल खाते जो इजलास। ऑफिसरनि खे सॼे सूबे मां मुनशियात जी लानत जो ख़ात्मो यकीनी बणाइण जूं हिदायतूं। शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त मुनशियात ख़िलाफ़ कार्रवायुनि में तेज़ी आंदी वञे। हुकूमत मुनशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवायुनि लाइ समूरा वसीला ऐं सहूलतूं कोतबाणींदी। पुलिस, रेंजर्स ऐं ॿिया इदारा बि मुनशियात ख़िलाफ़ कार्रवाई में मदद लाइ हर वक़्तु तयारु रहंदा। मुनशियात ते सिंध हुकूमत जी पॉलिसी ज़ीरो टॉलरेंस ते ॿधल आहे। मीरपुर माथिले में शहीद सहाफ़ी नसरुल्लाह गडानी जे कातिलनि जी गिरफ़्तारी ऐं वाक़े जी जांच लाइ अदालती कमीशन जोड़ण लाइ सहाफ़ियुनि जी एहतिजाज जी रैली। सहाफ़ियुनि प्रेस क्लब खां एसपी ऑफिस ताईं रैली कढी। वॾे अंग में सहाफ़ियुनि सियासी समाजी धुरियुनि जी शिरकत। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त वाक़े जी जांच कंदड़ पुलिस ते एतमाद नाहे। अदालती कमीशन जोड़े शफ़ाफ़ जांच कई वञे। असुल कातिलनि जी गिरफ़्तारीअ ताईं एहतिजाज जारी रहंदो।